सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। इस म्हीने च पूजन ते हर म्हीने होंदा ऐ, हर दिन होंदा ऐ, लेकिन श्रावण मास च लोक विशेष पूजन करदे ऐ। उ'नें दिनें च सानू हवन करन दा मौका मिलेआ, ठाकुर जी दा नाम लैन दा मौका मिलेआ। एह् साढ़े पर परमात्मा दी बड़ी अपार कृपा ऐ। ईश्वर दा, श्री महंत जी महाराज जी दा, पूरी टीम दा अभिनंदन भी करना। और सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी। आइए, माता रानी दे मंदिर च बैठे दे आं, जैसा भी आंदा वैसा बोलना ऐ। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। नमो नमः। श्री दुर्गायै नमः। आयो। ओम नमः शिवाय। शिवाय। ओम नमः शिवाय। शिवाय। बोलिए शंकर भगवान। ए प्यार दा सौदा ऐ, सिर धड़ दी बाजी ऐ। हो कोई मन्ने ना मन्ने, ओ मेरा सतगुर राजी। हो कोई मन्ने ओ ना मन्ने, ओ मेरा सतगुर राजी। ओ मेरा मोहन प्यारा मन जाए, ओए असां जग नूं मना के की लैना। हो मेरा मोहन प्यारा। ओ मेरा मोहन प्यारा मन जाए, असां जग नूं मना के की लैना। ओ मेरा मोहन, ओए असां जग नूं मना के की लैना, ओए असां जग नूं, ओए असां जग नूं मना के, ध्यान रखना, भीड़ बड़ी ऐ, भीड़ बड़ी, इत्थै गुआचने दा बड़ा डर ऐ। दो चार दिन बड़े धार्मिक होई जन्ने आं अस, फिर 10-15 दिन गुआची जन्ने आं अस, फिर सानू लोरा आई जंदा कोई पंजे सत्ते। फिर लोरा आई जंदा ऐ, फिर भीड़ च गुआची जन्ने आं अस। गुआचने दा बड़ा डर ऐ, इसलेई शैल गाढ़ा जेहा रिश्ता बनाइयै रक्खना, शैल गाढ़ा जेहा, कि गुआची निं जाचै अस। सावन मास ऐ, शंकर भगवान जी दे प्रसंग सनाने आं। इक दिन पार्वती माता आखन लगी शिव जी भगवान होरें गी, एह् कथा सुनी दी ऐ, इक होंदी सुनी दी, इक होंदी पढ़ी दी, इक होंदी शास्त्र, इसलेई में पैह्लें गै सनाई ओड़ना, सुनी दी कथा ऐ। पार्वती शिव जी भगवान होरें गी आखन लगी, दिक्खो, जिसलै शंकर भगवान जी दा रिश्ता होना हा, हां, जिसलै शंकर भगवान जी दा रिश्ता होना हा, पार्वती माता कोल लोक चली गे, आखा, "दिक्ख मां, तेरा रिश्ता ना दूई जगह कराने आं।" शिव जी भगवान कोल ना रैह्ने वास्तै घर, ना लाने वास्तै कपड़े, क्योंकि शंकर भगवान जी दी स्तुति च आंदा ऐ, "नागेंद्र हाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय।" कि ना पाने वास्तै कपड़े, दिशा ही कपड़े होंदे, ना कोई घर घराट ऐ शैल। आखा, "तुं'दा रिश्ता दूई जगह कराई ओड़ने आं।" पार्वती ने केह् जवाब दित्ता माता होरें? "ओ बरूं शंभू ना तो रहूं कुआरी।" अगर मैं ब्याह करगी इस जन्म, ते कु'दे कन्नै करगी? शंकर भगवान कन्नै करगी। "बरूं शंभू ना तो रहूं कुआरी।" अगर करगी ते शिव जी भगवान। हून पार्वती माता गी कोई मोह नहीं होंदा। पार्वती माता गी कोई मोह नहीं होंदा, लेकिन सानू समझाने वास्ते, एह् प्रसंग सानू समझाने वास्ते सुनेओ। इसलेई इक लोटा जल और सावन मास ओम नमः शिवाय दा जप रोज करना। थोड़ा करो, बहुता करो, जप रोज करना। जप बगैर नहो कम्म बनदा। जेह्ड़ा पूरी उम्र जप करदा रहे ना, भगवान ओह्दे बनी जंदे न। इसलेई रोज मंत्र बोलना, रोज 108 बार बोलो कम से कम इस म्हीने च। शामी बोली लेआ, सवेरै नेईं टैम लग्गै, शामी बोली लेआ। इस सावन मास दियां बड़ियां बड़ियां मुबारकां तुसेंगी। भगवान सब दियां मतियां मतियां झोलियां भरन ते ऐसी कृपा बनी रहे। महाराज जी दा थोड़ा स्वास्थ्य ठीक नहीं होने कारण ओह् इसलेई मंच पर उपस्थित नहीं है, नहीं ते तुसेंगी पता है कि महाराज जी बराबर मंच पर उपस्थित रैंह्दे ऐ, भामें बोलन चाहे नेईं बोलन, लेकिन उं'दी बड़ी मेहनत ऐ। मैं व्यक्तिगत तौर पर भी आखना, सवेरे 3:30 बजे, 3 बजे तो यात्रा शुरू होंदी ऐ और निरंतर समाज गी कुछ ना कुछ अच्छा दित्ता जा। हवन पर जरूर बैठना बड़ा अच्छा नियम ऐ। इक दिन पूजा करानी होए ना, ते तुसें पता किन्नी व्यवस्था करने पौंदी ऐ। ते जे तुसेंगी ऑलरेडी ओह् चीज मिला दी ऐ ना, ऑलरेडी मिला दी ऐ, इक दिन हवन पर बैठने कन्नै काल सर्प योग, केईं जेह्ड़े दोश ऐ, ओह् खत्म होंदे न। इसलेई इक दिन हवन पर बड़े लोक बैठदे ऐ, लेकिन बच्चे जरूर, मैं चाह्न्नां कि तुस ते आंदे ऐ, अपनी संतानें गी बी जरूर बिठाइयै और परमात्मा गी याद करदे रहिए, ओह्दा नांऽ लैंदे रहिए, सिमरन करिएगा। बाकी एह् ते प्रेम दियां गल्लां ऐ। गुरु पूनम दा दिन गुजरेआ ऐ ते गुरु पूनम दे दिन दियां बी बहुत बहुत शुभकामना ऐ। तुसेंगी अपने गुरुएं कन्नै, संतें कन्नै बैठियै परमात्मा कन्नै दा भजन करन दा मौका मिलेआ ऐ, तो आइएगा, इक भजन गुरु चरणें च समर्पित कर देने आं ते ओह्दे बाद फिर अग्गें देखने आं। बोलिए सदगुरुदेव भगवान की, श्री कृष्ण कन्हैया लाल। ओए असीं बैठे उड़ीकां, असीं बैठे उडीकां ला, ओ सतगुर आ जाओ, असीं बैठे उडीकां ला, सतगुर आ जाओ। ओ नैयों लग्गना कथा दा फेर मौका, मौत गल पै जावना, हो नैयों लग्गना। हो नैयों लग्गना कथा दा फेर मौका, मौत गल पै जावना, हो नैयों लग्गना। हो नैयों लग्गना कथा दा फेर मौका, मौत गल पै जावना, हो नैयों लग्गना कथा दा फेर। हो कर कर बदियां तूं पाप कमाए ने, कर कर बदियां तूं, कर कर बदियां तूं पाप कमाए ने, कर कर बदियां। आकड़ां दे विच बंदे जन्म गवाए ने, आकड़ां दे विच बंदे। ओ नैयों लग्गना, हो नैयों लग्गना कथा दा फेर मौका, मौत गल पै जावना, हो नैयों लग्गना। इसलिए ये सोचते रहना और गुनगुनाते रहो। हुई असीं बैठे उडीकां ला, ओ सतगुर आ जाओ, असीं बैठे उडीकां। ओ सानूं तेरे मिलन दा चाऽ, ओ सतगुर आ जाओ, सानूं तेरे। तेरे बाझों सुन्नियां गलियां नी, ओ तेरे बाझों, ओ तेरे बाझों सुन्नियां गलियां नी, तेरे बाझों। लोकी कैंह्दे सानूं झल्लियां नी, ओ लोकी। हुन दिसदा नी, हुन दिसदा नी, हुन दिसदा नी कोई राह, ओ सतगुर आ जाओ, ए हुन दिसदा नी होर कोई राह। की बोल? सौदे हैं। किसके सौदे हैं? प्रेम के। ओए असीं बैठे उड़ीकां ला, ओ सतगुर आ जाओ, असीं, हां। सानूं तेरे मिलन दा, छोटा छोटा, हल्का हल्का। सानूं ते, हां, इ'यां तुं'दी आवाज आनी चाहिदी। तेरे बाझों सुन्नियां गलियां नी। हो लोकी कैंह्दे सानूं झल्लियां नी, ओ लोकी। हुन दिसदा नी, हुन दिसदा नी, हुन दिसदा नी कोई राह, ओ सतगुर आ जाओ। हुन दिसदा नी होर कोई राह, ओ सतगुर आ जाओ। हल्का हल्का बोल। हां। मैं तां वेखदी आं ओ रामा नी, मैं तां वेखदी आं ओ रामा नी। ओ जित्थे बैंह्दे सी ओ थामां नी, ओ जित्थे बैंह्दे सी ओ थामां नी। ओ जित्थे बैंह्दे सी ओ थामां नी, जित्थे सानूं दिसदा नी, सानूं दिसदा नी होर कोई राह, ओ सतगुर आ जाओ। सानूं दिसदा नी होर कोई राह, ओ सतगुर आ जाओ। सानूं तेरे मिलन दा चाऽ, ओ हारां वाले आ जाओ। सानूं तेरे महाराज जी गी बुलाओ ना, महाराज जी गी 5 मिनट बुलाई लो ना, 5-10 मिनट पुच्छी लो ना, फिर आरती करचै, पुच्छी लो ना। 6 तों 8 घैंटे रोज पढ़ना चाहिदा, घट्ट तों घट्ट। किन्ने घैंटे? 6 कोला 8 घैंटे, 6 कोला 8 घैंटे रोज पढ़ना चाहिदा ऐ। अगर किश पढ़ने दा सपना दिक्खना होए कि में पढ़ना ऐ, ते जे भक्ति दे मैदान दा सपना दिक्खना होए, ते रोज भजन करना चाहिदा। रोज भजन करना चाहिदा ऐ, निरंतर जप करना चाहिदा ऐ। मैदान कोई बी होए, मेहनत बराबर करने पौंदी ऐ। आदमी सोचे, एह् जीवन बड़ा अनमोल ऐ, बड़ा अनमोल ऐ। 2 म्हीने निकली गे ना असेंगी, लेकिन चलो, बाकी गल्ल बाद च करगे। हवन यज्ञ दा बी लाभ लेइयै, हर म्हीने होंदा, परमात्मा दा भजन जरूर। छप्पर वाली तेरे ही गुण गाए भारती ओ मैया। छप्पर वाली तेरे ही गुण गाए ओ मैया, हम सब उतारे तेरी। पड़ी है भारी। दानव दल पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी। 100-100 सिंहों से भी बलशाली है अष्टभुजाओं वाली, तेरे ही गुण गाएं ओ मैया, हम सब उतारें तेरी आरती। ओ शेरां वालड़िए तेरी आरती। तेरे भक्त जनों पर मैया पीर पड़ी है भारी। दानव दल पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी। 100-100 सिंहों से भी बलशाली, भुजाओं वाली, तेरे ही गुण गाएं। माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता, बड़ा ही निर्मल। पूत कपूत सुने पर ना माता सुनी कुमाता, माता। पूत कपूत सुने पर ना माता सुनी कुमाता, माता। सब पे करुणा बरसाने वाली, अमृत बरसाने वाली, दुखियों के दुखड़े। ओ मैया, हम सब उतारें तेरी, ओ शेरां वालड़िए तेरी आरती, ओ जोतां वालड़िए तेरी। नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना, ना चांदी ना सोना। नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना। हम तो मांगें माँ करने एक छोटा सा कोना। हम तो मांगें माँ तेरे मन में एक छोटा सा कोना। सब पे करुणा बरसाने वाली, अमृत बरसाने वाली, सतियों के सत को सारथी ओ मैया। ओ शेरां वालड़िए तेरी आरती, ओ शेरां, ओ मेहरां वालड़िए तेरी आरती, ओ मेहरां। अम्बे तू है। सारे ध्यान करना। नमस्तस्यै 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 नमो नमः। त्वदीयं वस्तु गोविन्द तुभ्यमेव समर्पये। ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते, पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। बोल श्री गोविंद भगवान की, श्री दुर्गा मैया की। सब दा बहुत बहुत धन्यवाद। प्रभु ने हमें अपना रूप दिया है, फिर भी हम भूल जाते हैं, अपने मंजिल को भूल जाते हैं। हमारी मंजिल क्या है? हमें अपनी मंजिल तक पहुंचना है।